अभियंत्याच्या पत्नीला येऊद्याचे ठाणेदार अमोल बच्छाव यांनी पळवून नेल्याचा खळबळजनक आरोप अकोला जिल्ह्यातील एका तरुण अभियंत्याने केला होता मात्र अभियंत्याने केलेले आरोप खोटे असून तो मला खूप त्रास देतो आणि तो खूप लालची असून मला बदनाम करीत आहे असा आरोप अभियंत्यांच्या पत्नीने केला आहे गुरुवारी झालेल्या पत्रकार परिषदे दरम्यान अभियंत्याच्या पत्नीने सदर माहिती दिली या प्रकरणी आपल्याला योग्य न्याय न मिळाल्यास आपण आत्महत्येचा मार्ग पत्करू असा इशारा आहे अभियंत्याची पत्नी यांनी दिला आहे बावीस नोव्हेंबर रोजी आपण स्वमर्जीने घरून निघून गेले होते मला कुणीही पळवून नेले नाही माझ्या पतीचा मला त्रास होता म्हणून मी निघून गेले होते असे स्पष्टीकरण अभियंत्याच्या पत्नीने पत्रकार परिषद नही बताना है की विवेक कुमार शर्मा ने जो मेरे ऊपर आरोप लगाए है वो सब झूठे हैं वो एक जातिवादी आदमी है और वो लाल लालची है और अगर मैं आज इस स्टेज में हूँ कि मैं कभी भी अगर मुझे न्याय नहीं मिला तो मैं सुसाइड कर लूँगी और उसका जिम्मेदार सिर्फ दिव्य कुमार शर्मा रहेगा उसने आज मुझे कहीं का नहीं छोड़ा है मैं पूरी बर्बाद हो गई उसने हर तरफ से मुझे डिस्ट्रॉय कर दिया पढ़ के नहीं आई वो खुद चीन के ले गया था मुझसे ये उसने सच नहीं बताया ना उसने 19 से लेके 22 तक तो उसने क्या क्या किया उसने आज मैं संभोग किया वो उसने बताया नहीं बताया ना आपको आपको आपका नाम एक पुलिस अधिकारी के साथ में जोड़ा जा रहा है क्या बताएंगे आप उसके बारे में इसके बारे में मैं यही बताऊंगी कि वैसा कुछ है ही नहीं और वो उसका इल्जाम सब है। विदर्भ न्यूज ब्यूरो अमरावती